हेलो फ्रेंड्स गुड इवनिंग आउ आम ए पलि आसु टायर लगेवाई आमर रिपु आउ टायर बाछुची सी कौटा लगेब आउ भाई आम आज आम लगेबू मेसीन रे प्राय टाइम तो पेचक साहाଯ୍य लगाते बट आज आम लगेबू मेसीन रे तो मेसीन रे लगेले भल आलू हिल दाग ही न थाए तो चलतु सेपटे देखा मेसीन रे केमिति खुला होउची आउ रिपु बाछुची टायर मेसीन रे लगेवाई भाई आमर प्रोसेसिंग चलैछंती फास्ट एथिरे प्रेस करा हबो टायर को ओके ये प्रेस हो गला तो ये टायर को खोला हबो आपटे रिपु आमर टायर बाछुची या सिलेक्ट कला यार बिट किसी एमती अच्छी आउ एपटे भी किसी अलग बिट थिला रिपु टायर बिट देखा यहीटा ताकू भल लगिला ओके आउ एपटे या खोला हबो टायर को एथिरे इजिली लगी जीवो बेसी परिश्रम करबा पई पड़िबोनी तो ये हमार इजिली खोली गला एबे बसिबो नुआ टायर आउ मशीन को ऑपरेट करबा पई एपट अछि पेडल अछि या साहाଯ୍य सब ऑपरेट करा होउछि तो ये बे हमर टायर फिटिंग होबो बस एबे इजिली बसी जीवो एथिरे आलू हिल रे दाग पड़ी न थाए ये आगरु फिटिंग हेइथिला पेचकस बाजी की पूरा दाग हो जाईची आलू हिल सब एबे फाइनली टायर रे प्रेशर दे दो टायर आमर कंप्लीट फिटिंग हो गला तो टायर आमर कंप्लीट फिटिंग हो जाइए आउ एपटे रहिले रिपु बाबू तो ये वीडियो रे इठी रहिले देखा हबो आ एक नुआ वीडियो रे तो वीडियो को जदी भलो लागिछि तो आसिकी टायर चेंज करि पारबे ये रहिला हमर ढेंकी कोड रे तो ये वीडियो रे इठी रहिले देखा हबो आ एक नुआ वीडियो रे जय माता रानी आ जदी चाहउछन्ती मशीन रे टायर को फिटिंग करबा पई तो आसिकी फिटिंग करि पारिबे एथिरे आलू हिल रे दाग होई न थाए।